लेकिन जम्मू दा आंकड़ा उछलदा जा दा। हून तुस दिखगे, 50 बी जेह्ड़ा दिनें दा ओह् क्रॉस करी गेआ। इसदा केह् कारण ऐ? केह् कमी पेशी रेही ऐ जम्मू च, डिपार्टमेंट च? कुतै ना कुतै ते कमी पेशी ऐ जो एह् मतलब रिजल्ट सामनै आवा दा। में थोह्ड़े दिनें च एह्दे उप्पर सारा इक स्टडी कीता और जेह्ड़े साढ़े जम्मू मैडिकल कालेज दे डाक्टर्स न, में उं'दे कन्नै बी एह्दे उप्पर चर्चा कीती। उत्थै 9 तों 10 डाक्टर जेह्ड़े न, ओह् टोटल 29 जेह्ड़ी साढ़ी सैंक्शन स्ट्रैंथ ऐ, ओह्दे उप्पर 9-10 डाक्टर जेह्ड़े न, कम्म करा दे न। तो में समझना कि एह् बी इक पूरा इक कमी जेह्ड़ी इक, ओह् किस बजह कन्नै कमी रेही ऐ? क्या जेह्ड़ियां पोस्टां न, ओह् पीएचसी गी रैफर निं होइयां जां एसएसआरबी गी रैफर निं होइयां, जेह्ड़ियां एसएसआरबी गी जानी चाहिदियां हां? और एह् जेह्ड़ा इक गैप ऐ, इस गैप गी में समझना कि कुतै ना कुतै एह् कमी जेह्ड़ी ऐ, एह् रेही गेदी ऐ। जम्मू कन्नै हमेशा डिस्क्रिमिनेशन होई। एह् एक्सपोज जेह्ड़ा हून हैल्थ सैक्टर ते हून एक्सपोज होएआ ना, बाकी सैक्टरें च बी तुस जिसलै जागे ओ, जिसलै इस किस्म दी कुतै गल्ल आग, ते तुसें पता लग्गी जाना कि जम्मू कन्नै हमेशा डिस्क्रिमिनेशन होई। डिस्क्रिमिनेशन उ'ऐ सरकारां करदियां न जि'नें रूल कीते दा, जि'नें सरकारां चलाई दियां। तो इक ते फैक्टर ओह् रेहा कि जम्मू उप्पर पूरा फोकस निं कीता गेआ, जम्मू उप्पर पूरा, उसी पूरे तरीके कन्नै ओह्दी जेह्ड़ी फैसिलिटी सी डेवलप निं कीता गेआ। डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल न, सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल न, ओह् कोई बी प्रापर फंक्शन निं करदा, इक बी प्रापर फंक्शन निं करदा। और उत्थै जिस बेल्लै कोई पेशेंट औंदा ऐ, एह् फटाफट उसी रैफर करदे। नमस्कार दोस्तो, तुस दिक्खा दे जम्मू परिवर्तन ते में जस लाथिया। दोस्तो, तुसेंगी पता गै कि इसलै केह् सिचुएशन चला दी ऐ कोरोना काल दी। ते बीजेपी ने, भारतीय जनता पार्टी ने सेवा ही संगठन दे तैह्त कुछ मतलब कि संगठन बनाए न, एह् लॉन्च कीतियां एह् सेवाएं, जेह्दे च उ'नें अपने नंबर बी लॉन्च कीते न और मंडलियां बनाइयां न। और अस ओह्दे पर गै गल्लबात करने आस्तै अज्ज ठाकुर नारायण सिंह हुंदे कोल बैठे दे आं ते उं'दे कोला गल्लबात जानने आं कि एह्दे तैह्त ओह् कि'यां सेवा करदे न और लोक उं'दे कन्नै संपर्क करा दे जां नेईं करा दे। ते सर, तुस केह्, मतलब, एह्दे बारे च केह् गलाना थुआढ़ा? दिक्खो अजय जी, एह् जदूं दा एह् कोरोना वायरस ने तेजी पकड़ी ऐ और उसदे बाद जिस तरीके दी डेथ्स होना शुरू होइयां और सब, पार्टी हैडक्वार्टर ने इक साढ़ियां टीमां बनाइयां और साढ़े जिन्ने बी साढ़े सैह्‌योगी साथी न और उं'दे जेह्ड़े टैलीफोन नंबर न, ओह् शाया कीते और लोकें गी अपील कीती कि जिस बी आदमी गी इस कोविड जेह्ड़ा पॉजिटिव पेशेंट ऐ और उसदे अलावा बी जेह्दा एह्दे कन्नै उ'नेंगी असर होआ दा ऐ, ओह् जेह्ड़े बी लोक हैन, ओह् इ'नें लोकें गी अपना संपर्क करन और जेह्ड़ी जेह्ड़ी उं'दी जरूरत ऐ, ओह् जरूरत जेह्ड़ी ऐ, इन नंबरें दे तैह्त एह् जेह्ड़े कार्यकर्ता न, इं'दे द्वारा एह् पूरी कीती जा। तो उस्सै सिलसिले च असेंगी बी इक जिम्मेवारी पार्टी ने लाई। मेरे कन्नै मेरे सैह्‌योगी साथी जेह्ड़े जम्मू दे महापौर न और साढ़े पराने साथी, असें पैह्लें बी काफी कम्म कीता, चंद्रमोहन गुप्ता जी, में और उ'नेंगी, उं'दी इक, साढ़ी दौनें दी इक टीम बनाई गेई और असेंगी जेह्ड़ा जिम्मा दित्ता गेआ, असें जिन्नियां साढ़ियां समाजिक, धार्मिक और एनजीओ जिन्नियां बी हैन, उं'दे कन्नै असें लाइजन करना और लाइजन करियै अस लोकें गी इस जेह्ड़ी मुश्किल घड़ी च अस लोकें गी केह् मदद करी सकने आं, ओह्दे उप्पर इक सारी असें इक प्लैनिंग करनी ऐ। और हर डिस्ट्रिक्ट लैवल उप्पर अपनियां दो दो आदमी दियां अपनियां इक टीमां बनानियां न, जेह्ड़ियां ओह् जेह्ड़े साढ़ी टीम ऐ, ओह् डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन कन्नै मिलियै उत्थूं उस डिस्ट्रिक्ट दे जेह्ड़ियां बी समस्यां न, उ'नेंगी समस्याएं गी दूर करन और साढ़े तोड़ी पजान। अस इत्थै जम्मू दी जेह्ड़ी साढ़ी डिवीजन लैवल दी जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन ऐ, अस उत्थै उं'दे तोड़ी पजाचै और लोकें गी उसदा रिलीफ मिलै। और एह् इन्ने दिनें च में समझना कि काफी असेंगी फोन आए और असें ओह् फोन सारे अटैंड कीते और हर फोन दे उप्पर असें उं'दी समस्या हल करने दी कोशिश कीती और कुछ हद तक उं'दियां जेह्ड़ियां समस्यां हल बी होइयां और केईं लोकें गी असें घरा तोड़ी बी पजाया। तो में समझना कि अग्गें फ्यूचर बी साढ़ा जेह्ड़े प्लान न इस किस्म दे, अस इक पूरी जिन्नी बी साढ़ियां सोशल आर्गेनाइजेशन, जि'यां साढ़ियां सभा सोसाइटीज न, साढ़े ट्रेडर एसोसिएशंस न, साढ़ियां एनजीओज न, असें उं'दे कन्नै संपर्क कीता, जेह्ड़े साढ़े धार्मिक संगठन न, असें उं'दे कन्नै बी संपर्क कीता। और अस सारे मिलियै, हर आदमी अपनी अपनी जगह कम्म करा दा ऐ, लेकिन में समझना कि केईं बारी केह् होंदा कि इक व्यवस्था डबल होई जंदी। जेह्ड़े लोक जि'नेंगी जरूरत ऐ, ओह् रेही जंदे, और केईं ऐसा होंदा कि केईं गी एह् व्यवस्था जेह्ड़ी ऐ, सारें गी एह् डबल होई जंदी ऐ। तो जिसलै साढ़ा इक कम्युनिकेशन, साढ़ा इक जेह्ड़ा गैप ऐ, ओह् खत्म होई जाग, और अस इक पूरा इक फ्यूचर प्लान बनाइयै अस लोकें गी मदद करचै, इस किस्म दी असें जेह्ड़ी ऐ, एह् सारी व्यवस्था त्यार कीती ऐ, और ओह्दे उप्पर अस कम्म करा ने आं। और आने आह्ले दिनें च अस होर इस च तेजी लागे। में समझना कि एह् जेह्ड़ा कोरोना जेह्ड़ा वायरस इसलै बड़ी तेजी कन्नै फैले दा ऐ, और अस उम्मीद करने आं, ईश्वर कन्नै, कि एह् आने आह्ले दिनें च इसदे च जेह्ड़ियां साढ़ियां मौतां होआ दियां, उं'दा आंकड़ा बी घटग, और जेह्ड़े साढ़े लोक पाजिटिव आवा दे न, उं'दी संख्या बी घटग, और आने आह्ले दिनें च एह् साढ़े हालात न थोह्ड़े नार्मल होङन। लेकिन सर, इक चीज एह् बी दस्सो कि मतलब कि आंदे आंदे देरी निं होई गेई, मतलब कि इन चीजें दा गठन पैह्लें करना चाहिदा हा। दिक्खो जी, ऐसा निं होंदा। अस बेसिकली होंदा एह् ऐ कि हून इस बेल्लै जेह्ड़ी इस बेल्लै एह् हालात बने दे न, तो में समझना कि इ'नें हालात गी निपटने आस्तै असें सारे लोकें चर्चा करनी चाहिदी। हून अपोजिशन केह् करदी ऐ? दिक्खो, असें क्रिटिसाइज बी करना चाहिदा, असें सुजैशन बी देनी चाहिदी, लेकिन जेह्ड़ा बी क्रिटिसिज्म होऐ, हैल्दी क्रिटिसिज्म होऐ, लोकें दी बेहतरी आस्तै क्रिटिसिज्म होऐ, और ओह् जेह्ड़ा उसदा फायदा लोकें गी मिलै। एडमिनिस्ट्रेशन तोड़ी बी एह् गल्लां जान। अस खाल्ली अपने सियासी रोटियां सेकने आस्तै निं, अस क्रिटिसिज्म, केईं बारी केह् होंदा कि केईं लोकें भाई असें बोलना कि बोलने आस्तै बोलना। ओह्, लेकिन में थुआढ़े जरिए सारें गी, जिन्ने बी साढ़ियां सोशल आर्गेनाइजेशन, साढ़े पॉलिटिकल पार्टीज न, में उ'नेंगी रिक्वेस्ट करगा कि इस बेल्लै साढ़ा फोकस राजनीति नहीं होना चाहिदा। इसलै साढ़ा फोकस अपोजिशन ते रूलिंग नहीं होना चाहिदा। इसलै साढ़ा फोकस होना चाहिदा कि अस इस बेल्लै पैह्लें असें दिक्खना कि अस इस हालात च अस केह् करा ने आं, साढ़ी केह् जिम्मेवारी ऐ इस बेल्लै इस म्हौल दे बिच, हर इंडिविजुअल दी केह् जिम्मेवारी ऐ, क्या ओह् अपनी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ ओह् ठीक तरीके नभा दा ऐ। और में समझना कि जिस बेल्लै ओह् अपनी जिम्मेवारी ठीक तरीके नभा दा होग ते ओह् कदें बी जेह्ड़ा ऐ इस तरीके दी गल्ल निं करग। अपोजिशन ठीक ऐ, अपोजिशन होनी चाहिदी, अपोजिशन कन्नै लोकें गी फायदा बी मिलदा ऐ, लेकिन हैल्दी जेह्ड़ा क्रिटिसिज्म ऐ ओह् जरूर होना चाहिदा। इस बेल्लै असेंगी सियासत जेह्ड़ी ऐ इ'नें मुद्दें उप्पर निं करनी चाहिदी। असें सारें मिलियै एडमिनिस्ट्रेशन तोड़ी जेह्ड़ी जित्थै जित्थै कोई कमियां रेही गेदियां न और जित्थै जित्थै अस उ'नेंगी सुजैशन देई सकचै, और एडमिनिस्ट्रेशन ने बी एह्दे उप्पर पूरा सतर्क रौह्ना चाहिदा। साढ़ी स्टेट च जि'नें लोकें रूल कीता, जि'नें लोकें सरकारां चलाइयां, अगर कुतै कमी रेही गेदी ऐ, में समझना कि उ'नें सरकारें दी इत्थै चूक होई ऐ, उ'नें एह्दे उप्पर पूरा फोकस निं कीता। एह् ते चलो इक मैडिकल जेह्ड़ा साढ़ा सैक्टर ऐ, एह् बड़ा इक म्हत्तवपूर्ण सैक्टर होंदा ऐ और लोकें दी जेह्ड़ी जान दे मसले होंदे न, और में समझना कि एह्दे उप्पर इक पूरा सरकार ने कंसंट्रेट करना चाहिदा और इसी होर अच्छे तरीके कन्नै एह्दी व्यवस्था गी असें बनाना चाहिदा। सर, इक चीज एह् बी ऐ ना, मतलब कि इसलै लोकें दा रोष हा भारती जनता पार्टी कन्नै, लोक नराज हे। क्योंकि अस दिखदे रौह्ने सोशल मीडिया च लोक नराज न, लेकिन इसलै इक ओह् जेह्ड़ा आखदा ना, इक गैप ऐ, ओह् भरने दी जरूरत ऐ। दिक्खो अजय जी, गल्ल एह् ऐ कि बेसिकली केह् होंदा कि लोकें गी उम्मीदां जेह्ड़ियां न, होंदियां न और होनियां बी चाहिदियां। लोकें वोट पाए दे होंदे न, बिल्कुल, बिल्कुल। लोक उम्मीद रखदे न और उं'दियें उम्मीदें उप्पर खरा बी उतरना चाहिदा। में समझना कि इक अगर जेह्ड़ी बी कोई पॉलिटिकल पार्टी ऐ, उं'दा फोकस होंदा ऐ, कोई बी पॉलिटिकल पार्टी एह् निं चांह्दी कि अवाम साढ़े कन्नै नराज होऐ, कोई बी, क्योंकि उ'नें आने आह्ले समें च इलैक्शनां लड़नियां होंदियां न और हर पॉलिटिकल पार्टी दा इक मकसद होंदा ऐ कि इलैक्शन लड़ियै सरकार बनानी और सरकार बनाइयै लोकें दी सेवा करनी, जेह्ड़ा इक पॉलिटिकल पार्टीज दा इक जेह्ड़ा एजेंडा ऐ। तो में समझना कि कोई बी पॉलिटिकल पार्टी एह् निं चांह्दी कि लोक जेह्ड़े न साढ़े कन्नै नराज होन और आने आह्ले दिनें असें उं'दा इक रोष सैह्न करना पवै। हां, लेकिन कुतै ना कुतै, कुतै ना कुतै केईं बजह कन्नै कुछ जेह्ड़े गैप्स जेह्ड़े न ओह् रेही जंदे न और साढ़ी पूरी कोशिश ऐ ओह् जेह्ड़े गैप रेही गेदे न उ'नेंगी आइडेंटिफाई करचै और उ'नेंगी पूरा करने दी कोशिश करचै और एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ ओह्दे आस्तै उसी अस पूरे तरीके कन्नै उसी एक्टिवेट करचै ताकि आने आह्ले दिनें च लोकें गी जेह्ड़ियां समस्यां पिच्छे आइयां ओह् समस्यां नेईं आन और आने आह्ले दिनें अस लोकें गी स्हेई जेह्ड़ा स्हेई व्यवस्था जेह्ड़ी ऐ ओह् बनाइयै। अजय जी, गल्ल एह् होंदी ऐ कि एह् जेह्ड़ा बी एह् व्यवस्था ठीक होंदी ऐ, एह् इक ज्वाइंट एफर्ट्स होंदे न और पार्टी एह्दे आस्तै पूरे तरीके कन्नै प्रयास करा दी ऐ और जेह्ड़े जेह्ड़े बी साढ़े कार्यकर्ता हैन, जेह्ड़े साढ़े सीनियर लीडर्स न, सारे लग्गे दे न, जिन्नी जिन्नी उं'दी कैपेसिटी ऐ और जिस तरीके कन्नै ओह् कम्म करा दे न। लेकिन में समझना कि इत्थै जिस तरीके कन्नै साढ़े जम्मू कश्मीर च एडमिनिस्ट्रेशन दी जेह्ड़ी व्यवस्था ऐ, एह् 70 साल दी व्यवस्था जेह्ड़ी ऐ, खराब होई दी ऐ। ब्यूरोक्रेसी, और उसदे बाद हून गवर्नर साहब आए न, में समझना कि गवर्नर साहब ने आइयै काफ़ी इ'नें व्यवस्थाएं गी कंट्रोल कीता ऐ। और अस दिक्खा ने कि आने आह्ले समें च, दिक्खो, होंदा ऐसा ऐ कि अज्ज जेह्ड़ा तुस कोई अज्ज व्यवस्था त्यार करगे ओ, ओह्दा असर जेह्ड़ा ऐ, उसी समें लगदा ग्राउंड उप्पर आने आस्तै और लोकें धोड़ी पुज्जने आस्तै। तो में समझना कि जेह्ड़ी व्यवस्था अज्ज त्यार होआ दी ऐ, 2-4 म्हीने दे अंदर अंदर तुसें इसदा सारा इक खाका जेह्ड़ा ओह् ग्राउंड उप्पर नजर आना शुरू होई जाग। और एह् जेह्ड़ी अगर व्यवस्था खराब होई ऐ, व्यवस्था बी इ'यां गै खराब होंदी ऐ जिस बेल्लै तुसें उस व्यवस्था गी नेईं बनाए दा होऐ और जिस बेल्लै उस व्यवस्था गी लोकें गी जरूरत पवै और ओह् जिस बेल्लै जरूरत पूरी नेईं होंदी, ते उस बेल्लै ओह् जेह्ड़ी व्यवस्था दा पता लगदा कि एह् व्यवस्था कुत्थुआं खराब होई। तो में समझना कि एह् जेह्ड़ियां व्यवस्था खराब होई दियां न, एह्दे आस्तै भारती जनता पार्टी दा जेह्ड़ा रूल रेहा, तुस दिक्खो पिच्छै कि कि'नें लोकें साढ़ी स्टेट च रूल कीता और किस तरीके कन्नै रूल होएआ। और भारती जनता पार्टी जेह्ड़ी जिस बेल्लै कोलिशन सरकार ही, महबूबा मुफ्ती दी सरकार ही, ओह्दे बिच भारती जनता पार्टी दा इक कोलिशन, इक ओह्दा रोल रेहा। में समझना भी उस बेल्लै बी पूरे तरीके कन्नै कम्म करने दा मौका नहीं मिलेआ और जिसदी बजह कन्नै भारती जनता पार्टी ने सरकार कोला अपना समर्थन वापस लेआ। और में समझना कि आने आह्ले दिनें च साढ़ी एह् कोशिश रौह्ग कि किस तरीके कन्नै अस लोकें गी जस्टिस देई पाचै, किस तरीके कन्नै लोकें गी अस, लोकें दी जेह्ड़ियां ख्वाहिशां न, जेह्ड़ा हर इंडिविजुअल वोट पाइयै इक उम्मीद रखदा सरकार कोला, उस उम्मीदें पर अस खरे उतरचै, इसदी अस पूरी इक व्यवस्था जेह्ड़ी ऐ ओह् बनाने आं और ओह्दे आस्तै साढ़ा इक पूरा जी, इक आखिरी सोआल मेरा एह् ऐ थुआढ़े कन्नै, मतलब कि तुस दिक्खा दे होगे कि कश्मीर दा जेह्ड़ा आंकड़ा ऐ, ओह् दरबदर घटदे जा दा, लेकिन जम्मू दा आंकड़ा उछलदे जा दा। हून तुस दिक्खो कि 50 बी जेह्ड़ा दिनें दा ओह् क्रॉस करी गेआ। इसदा केह् कारण ऐ? केह् कमी पेशी रेही ऐ जम्मू च, डिपार्टमेंट च? कुतै ना कुतै ते कमी पेशी ऐ जो एह् मतलब रिजल्ट सामनै आवा दा। दिक्खो, अजय जी, एह् जेह्ड़ी तुस गल्ल करा दे ओ, ठीक ऐ, एह् सामनै असेंगी, एह् सब किश चीजां सामनै लब्भा दियां न। लेकिन अस जिसलै गैहराई च इसदा मंथन करचै, और एह् कारण केह् ऐ, एह् इत्थै जेह्ड़ा साढ़ी मैडिकल जेह्ड़ा साढ़ा डिपार्टमेंट ऐ, एह्दा फेलियर केह् ऐ, एह्दे कारण केह् न, असें ओह्दे उप्पर बी थोह्ड़ा जेहा फोकस करना चाहिदा। में थोह्ड़े दिनें च एह्दे उप्पर सारा इक स्टडी कीता और जेह्ड़े साढ़े जम्मू मैडिकल कालेज दे डाक्टर्स न, में उं'दे कन्नै बी एह्दे उप्पर चर्चा कीती। दिक्खो, एह् जेह्ड़ी डिजीज ऐ, इसी बेसिकली जेह्ड़ा मेडिसिन दा डिपार्टमेंट ऐ, ओह् इसी हैंडल करदा ऐ, मेडिसिन डिपार्टमेंट। और मेडिसिन डिपार्टमेंट दी जेह्ड़ी टोटल जेह्ड़ी फैकल्टी दी स्ट्रैंथ ऐ, जेह्ड़ी सैंक्शन स्ट्रैंथ ऐ, ओह् जेह्ड़ी मेरे कोल जानकारी आई ऐ कि एह् 29, 29 जेह्ड़ी इं'दे डाक्टर जेह्ड़ी स्ट्रैंथ ऐ, 29 ऐ। और एह् पिछले 20 साल दी ऐ। और अज्ज कोला कोई 10, 12, 15 साल, 20 साल बी तुस पिच्छे चली जाओ, और उस जेह्ड़ी सैंक्शन स्ट्रैंथ उप्पर 23-24 डाक्टर जेह्ड़े हे, ओह् कम्म करा दे हे। लेकिन जेह्ड़ी अज्ज असेंगी जानकारी मिली ऐ, ओह् उत्थै 9 तों 10 डाक्टर जेह्ड़े न, ओह् टोटल 29 जेह्ड़ी साढ़ी सैंक्शन स्ट्रैंथ ऐ, ओह्दे उप्पर 9-10 डाक्टर जेह्ड़े न, कम्म करा दे न। तो में समझना कि एह् बी इक पूरा इक कमी जेह्ड़ी इक, ओह् किस वजह कन्नै कमी रेही ऐ? क्या जेह्ड़ियां पोस्टां न, ओह् पीएचसी गी रैफर निं होइयां जां एसएसआरबी गी रैफर निं होइयां, जेह्ड़ियां एसएसआरबी गी जानी चाहिदियां हां? और एह् जेह्ड़ा इक गैप ऐ, इस गैप गी में समझना कि कुतै ना कुतै एह् कमी जेह्ड़ी ऐ, एह् रेही गेदी ऐ। और दूसरा, श्रीनगर, दिक्खो, अस हमेशा गल्ल करदे रेह्, अस आखने आं कि जेह्ड़ा इंसान इंसान ऐ, ओह्दी कुतै बी डैथ निं होनी चाहिदी। श्रीनगर बी निं होनी चाहिदी, जम्मू बी निं होनी चाहिदी। बिल्कुल, बिल्कुल। एह् गौरमैंट दी जिम्मेवारी बनदी ऐ, हर इंडिविजुअल दी जान गी बचाने दी उं'दी इक रिस्पांसिबिलिटी होंदी ऐ। लेकिन इत्थै ऐसा होएआ कि अस हमेशा, तुसें दिक्खेआ, असें जम्मू च कोई चीज लैनी होंदी ही ते असें हर बारी एजिटेशन करने पौंदी ही, और एजिटेशन करने दे बाद गै असें, हून पिच्छे एम्स दी तुसें दिक्खी लैओ, श्रीनगर एम्स गेआ, ओह्दे असें एजिटेशन कीती, एम्स दा कम्म किन्नी तेजी कन्नै लग्गे दा। तो में समझना कि जम्मू कन्नै हमेशा डिस्क्रिमिनेशन होई। एह् एक्सपोज जेह्ड़ा हून हैल्थ सैक्टर ते हून एक्सपोज होएआ ना, बाकी सैक्टरें च बी तुस जिसलै जाह्गे ओ, जिसलै इस किस्म दी कुतै गल्ल आग, ते तुसें पता लग्गी जाना कि जम्मू कन्नै हमेशा डिस्क्रिमिनेशन होई। डिस्क्रिमिनेशन उ'ऐ सरकारां करदियां न जि'नें रूल कीते दा, जि'नें सरकारां चलाई दियां। तो इक ते फैक्टर ओह् रेहा कि जम्मू उप्पर पूरा फोकस निं कीता गेआ, जम्मू उप्पर पूरा उसी पूरे तरीके कन्नै ओह्दी जेह्ड़ी फैसिलिटी सी डेवलप निं कीता गेआ। दूआ इक कारण, रीजन होर ऐ। दिक्खो, में इत्थै कुसै गी, तुस आखो कि अस कुसै गी फेवर करा ने जां कुसै गी, अस दिक्खा ने कि जेह्ड़ी व्यवस्था ऐ, क्योंकि एह् व्यवस्था गै ठीक होङन ते आने आह्ले समें च एह् सारियां चीजां ठीक होनियां। दूआ केह् ऐ कि जिन्ने बी साढ़े डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल न, जेह्ड़े बी साढ़ा, बेसिकली एह् जेह्ड़ा साढ़ा जम्मू प्रोविंस एरिया ऐ, एह्दी टोपोग्राफी हिली ऐ, टैरन बड़ा डिफिकल्ट ऐ। और जिन्ने बी इत्थै साढ़े पेरीफेरी च जिन्ने बी साढ़े डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल न, सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल न, ओह् कोई बी प्रॉपर फंक्शन निं करदा, इक बी प्रॉपर फंक्शन निं करदा। और उत्थै जिस बेल्लै कोई पेशेंट औंदा ऐ, एह् फटाफट उसी रैफर करदे। और जिसलै रैफर करदे न, ओह् रैफर उस बेल्लै, तुसेंगी पता गै ऐ, तुसेंगी इसदी जानकारी ऐ, तुस अच्छे पत्रकार ओ। और रैफर उस बेल्लै गै पेशेंट होंदा जिसलै बड़ा सीरियस होई गेदा होंदा। और इस बेल्लै जेल्लै टोपोग्राफी जेह्ड़ी ऐ, एह् बड़ी हिली टोपोग्राफी और टैरन बड़ा एह्दा डिफिकल्ट जेहा टैरन ऐ, उसी पेशेंट गी आंदे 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 5-6 घैंटे हॉस्पिटल पुजदे लग्गी जंदे। और उस दौरान उस पेशेंट दी जेह्ड़ी हालत खराब होंदी ऐ और उसी जेह्ड़ा प्रॉपर ट्रीटमेंट नेईं मिलदा, ओह्दी बजह कन्नै बी बड़े सारे पेशेंट जेह्ड़े न इत्थै उं'दी डैथ होआ दी ऐ। तो में समझना एह् बी इक कारण ऐ। असें जेह्ड़े पैराफेरी च साढ़े जेह्ड़े डिस्ट्रिक्ट लैवल दे जेह्ड़े साढ़े डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल न, सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल न, असेंगी उ'नेंगी उत्थै गै एह् जेह्ड़ी फैसिलिटीज ऐ उत्थै उ'नेंगी मिलनी चाहिदी। और इक साढ़ी रिस्पांसिबिलिटी फिक्स होनी चाहिदी कि अगर अस डाक्टर दी, उत्थै जेह्ड़ा डाक्टर, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल जेह्ड़ा डाक्टर ऐ, अगर ओह् कोई पेशेंट गी रैफर करदा ऐ, इत्थै होंदा केह् ऐ? फटाफट ओह् दिखदे न, यार, इसलै एह् समस्या ऐ, लोक कट्ठे होआ दे, एह् होआ दा, फटाफट करो रैफर अपने कोला, समस्या गी खत्म करो। बिल्कुल। में आखना कि एह् इक बिल्कुल एह्दे उप्पर बी गौरमैंट ने सख्त एक्शन लैना चाहिदा कि पेशेंट अगर थुआढ़े कोल उत्थै सारी फैसिलिटी ऐ, तुस उत्थै, थुआढ़े कोल ऑपरेशन थिएटर ऐ, तुस पेशेंट दा उत्थै उसी ऑपरेट करी सकदे ओ, ते ओह् पेशेंट तुस रैफर नेईं। उसदे बाद में तुसेंगी आखना कि एह् सारियां जेह्ड़ियां व्यवस्था न, एह् व्यवस्था असेंगी बनाने पौनियां न, और एह् परानियां व्यवस्थां खराब होई दियां न। कुछ कुछ साढ़ा कुतै ब्लैकमेलिंग बी ऐ। इस बेल्लै असें दिक्खेआ कि जिस तरीके दी ब्लैकमेलिंग होआ दी ऐ, ऐसी नेईं होनी चाहिदी। और एह् सारी चीजें पर रोक लगाने आस्तै जेह्ड़ी साढ़ा एडमिनिस्ट्रेशन ऐ, उसी असें चाक चौबंद करना पौग, उसी असें बिल्कुल एक्टिवेट करना पौग। ओह्दे बिच जेह्ड़ियां ब्लैक शिप्स न, उं'दे बिच उ'नें आइडेंटिफाई करना पौग और उं'दे उप्पर एक्शन लैना पौग, तां जाइयै अग्गें जाइयै अस लोकें गी इसदा कोई बेनिफिट देई पागे। बिल्कुल स्हेई गला दे तुस, मतलब कि ना, जि'यां बेचारा कोई कठुए दा पेशेंट होग, अगर ओह् एमरजेंसी च होंदा, उसी बेचारे ट्रांसफर बख्शी नगर करदे न, बख्शी नगर पुजदे पुजदे दम तो दूआ इक अग्गें इन फ्यूचर च इक एह् व्यवस्था किस तरीके कन्नै ठीक, जेह्ड़ी एह् खास कर कोविड जेह्ड़ा वायरस ऐ, कोविड दी जेह्ड़ी साढ़ा पॉजिटिव पेशेंट आवा दे न, इं'दे आस्तै अग्गें अस केह् करी सकचै और एडमिनिस्ट्रेशन आस्तै असें केह् सलाह देनी चाहिदी, ओह्दे आस्तै बी में इक पूरा असें, साढ़े चंद्रमोहन साढ़े मेयर साहब, असें विजिट कीती जीएमसी और ओह्दे उप्पर बी असें इक पूरा इक सर्वे कीता। और उत्थै जेह्ड़ी असें कुछ जेह्ड़े गैप जेह्ड़े असें दिक्खे, दिक्खो, इत्थै दो किस्म दी जेह्ड़ी आक्सीजन ऐ, ओह् गौरमेंट मैडिकल कालेज जेह्ड़ी ऐ, ओह् सप्लाई होआ दी ऐ। इक लिक्विड फार्म च आंदी ऐ और दूई जेह्ड़ी आक्सीजन ऐ, और ओह् जेह्ड़ी अस उत्थै प्लांट जेह्ड़े त्यार करा ने आं। इस बेल्लै जेह्ड़ा साढ़े कोल ऐ, दिक्खो, साढ़े कोल पैह्लें 1200 एलपीएम जेह्ड़े अस आक्सीजन साढ़ी त्यार होंदी ही, लेकिन इस बेल्लै जेह्ड़ा ऐ प्लांट होर लगाए गे न, ओह्दे च कोई 3600 दे करीब करीब ओह् त्यार होआ दे, लेकिन ओह् काफ़ी निं ऐ। अगर तुस ओह्दी रिक्वायरमेंट पुच्छो ते ओह् आखदे एह् अनलिमिटेड रिक्वायरमेंट ऐ, एह् तुस पुच्छो गै निं ऐ भी एह्दी रिक्वायरमेंट किन्नी ऐ। लेकिन जेह्ड़ी लिक्विड फार्म च जेह्ड़ी साढ़े कोल आक्सीजन आवा दी ऐ, ओह् 12 टन डेली असेंगी सप्लाई होआ दी, और जेह्ड़ी ओह्दी रिक्वायरमेंट ऐ 20 टन डेली। और एह् बद्दी हिमाचल प्रदेश जेह्ड़ा ऐ, उत्थूं बद्दी तों एह् असेंगी जेह्ड़ी लिक्विड ऐ, ओह्दा प्लांट साढ़े इत्थै जे एंड के च कोई निं। और असें एह्दे पर पूरा इक एलजी साहब गी बी अस एह्दे बारे च उं'दी जानकारी च होना। बड़ी तेजी कन्नै ओह् इस पूरे इंफ्रास्ट्रक्चर गी बधाने दी कोशिश करा दे न। और अस बी इक रिटन अपने अध्यक्ष जी गी इसदे बारे च जानकारी देगे। और जिस तरीके दी असेंगी जानकारी मिली कि एह् जेह्ड़ा लिक्विड, जेह्ड़ा साढ़ी आक्सीजन ऐ, इसी -200 डिग्री टैम्परेचर दी जरूरत ऐ बनने आस्तै। तो एह् सारियां जेह्ड़ियां चीज़ां न, में समझना कि हर चीज़ जेह्ड़ी ऐ, एह् पासिबल ऐ। जि'यां हून इत्थै डीआरडीओ 500 बैडड हॉस्पिटल जेह्ड़ा इत्थै बना दा ऐ, और में तुसेंगी सनां कि इ'नें सारें चीजें गी ऑपरेट करने आस्तै, इ'नेंगी फंक्शनल करने आस्तै असेंगी कैह्दी जरूरत ऐ? इ'नेंगी फंक्शन करने आस्तै असेंगी पोस्टां क्रिएट करने दी जरूरत ऐ। और ओह्दे आस्तै साढ़े पब्लिक सर्विस कमीशन और सर्विस सिलेक्शन बोर्ड, एह् दोऐ जेह्ड़ियां साढ़ियां एह् डिपार्टमेंट्स न, इ'नेंगी पूरा एक्टिव होना पौग। और में समझना कि बड़े बड़े साल पोस्टां जेह्ड़ियां न, ओह् उत्थै एडवर्टाइज निं होंदियां पीएससी च, पोस्टां खाल्ली रौंह्दियां। जिन्नी देर धोड़ी जेह्ड़ी साढ़ी स्ट्रैंथ, हालांकि असें स्ट्रैंथ बधानी चाहिदी, जेह्ड़ी साढ़ी स्ट्रैंथ ऐ, ओह् असें बधानी चाहिदी, क्योंकि अगर इंफ्रास्ट्रक्चर बधा दा ऐ ते ओह्दी स्ट्रैंथ निं बधा दी, ते में समझना कि उस इंफ्रास्ट्रक्चर दा कोई फायदा निं ऐ। बिल्कुल, बिल्कुल। तो असें ओह् स्ट्रैंथ बी बधानी चाहिदी। हून जे तुसें, में थोह्ड़ी हारी इक थोह्ड़ी जानकारी होर देआं। दिक्खो, इत्थै जेह्ड़े आक्सीजन प्लांट लग्गे दे न, आक्सीजन प्लांट पर इ'नें मैकेनिकल इंजीनियर लाई दित्ते दा। अच्छा। और मैकेनिकल इंजीनियर दा कम्म केह् ऐ? मैकेनिकल इंजीनियर दा कम्म ऐ कंप्रेशर तोड़ी आक्सीजन त्यार करने तोड़ी। ओह्दे बाद ओह् आक्सीजन जेह्ड़ी ऐ, ओह् पेशेंट दे बैड तोड़ी जानी ऐ। ओह्दे आस्तै बायोमैडिकल इंजीनियर्स चाहिदे न, उं'दी इत्थै कमी ऐ। और ओह्दे आस्तै असेंगी गैस मैकेनिकल जेह्ड़ा डिप्लोमा होल्डर्स न, यानी आईटीआई कीती दी ऐ, ओह् असेंगी उत्थै चाहिदे न, उं'दी असेंगी इत्थै कमी ऐ। तो में समझना कि एह् सारियां चीजां जेह्ड़ियां न, एह्दे उप्पर असें पूरा इक खाका त्यार करना। खाका त्यार करियै और इक पूरा ब्लू प्रिंट त्यार करियै ओह्दे उप्पर असें फोकस करना चाहिदा। अस इंफ्रास्ट्रक्चर बधांदे रौह्चै, पिच्छें ओह्दी स्ट्रैंथ जेह्ड़े कम्म करने आह्ले लोक न। अज्ज मैडिकल कालेज केह् होआ दा? डाक्टर बी लापरवाही करदे न, एह्दे च कोई दो राय निं ऐ। लोकें दा बड़ा रोश होंदा ऐ, बड़ा रोश होंदा ऐ। केईं बारी डाक्टरें दी लापरवाही कन्नै पेशेंट दी डैथ होई जंदी ऐ। मतलब कि जेह्दे घरा जीव जंदा, ओह् पता उसी पता उसी होंदा ऐ। लेकिन गल्ल एह् होंदी ऐ कि असें ओह् सारियां व्यवस्था बी ते बनानियां चाहिदियां। अज्ज कोविड वार्ड स्ट्रैंथ बधी मैडिकल कालेज, अज्ज कोविड, अगर तुस दिक्खो कि जि'यां में उत्थूं पता कीता, ओह् आखदे कि साढ़े कोल इस बेल्लै कोई 700 कोला उप्पर कोविड बैड जेह्ड़े न, असें उं'दी व्यवस्था करी लेई ऐ। जेह्ड़ा जेह्ड़ा मैडिकल साढ़े ओह्दे प्रिंसिपल दे जुरिडिक्शन च ऐ। तो में समझना कि अगर ओह् व्यवस्था कीती ऐ, खाल्ली बैड गै लग्गे न, जां बैड आस्तै जेह्ड़ी कोविड पेशेंट आस्तै जेह्ड़ी बाकी चीजां न, ओह् बी उत्थै, ओह् बी रिक्वायरमेंट पूरी होई ऐ। बिल्कुल, बिल्कुल। तो में समझना कि जिन्नी देर तोड़ी एह् सारियां चीजां अस इं'दी पूरी व्यवस्था नेईं करगे, और में थुआढ़े जरिए एह् जरूर एडमिनिस्ट्रेशन गी बी आखगा और लोकें गी बी रिक्वेस्ट करगा। देखो, एह् दो इक बड़े बड्डे, इक दो इक सैटअप न, इक डायरैक्टर हैल्थ और medical college principal, medical education. इक ते इं'दा आपस दे बिच कोई तालमेल निं ऐ। डायरैक्टर हैल्थ अपने तरीके कन्नै कम्म करा दी। हून असेंगी इक जानकारी मिली कि जेह्ड़े पीएम केयर फंड च जेह्ड़े वेंटिलेटर आए न, ओह् इ'नें जिन्ने इत्थै जरूरत ही इत्थै रक्खे, उसदे बाद बाकी वेंटिलेटर्स इ'नें डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल दे दित्ते। ओह् उत्थै फंक्शन निं करा दे। अच्छा, फंक्शन निं करा दे। उत्थै फंक्शन, उत्थै व्यवस्था निं, आक्सीजन दी व्यवस्था निं, उत्थै बाकी व्यवस्था निं। आक्सीजन ते जरूरी ऐ। देखो, वेंटिलेटर गी बाकी व्यवस्था ते चाहिदी ना। हां। हून दूई गल्ल एह् ऐ सर, एह् जेह्ड़ा जो ज़्यादा जेह्ड़ा पेशेंट गी आस्तै जरूरी ऐ, कोविड पेशेंट आस्तै, ओह् ऐ बाईपैप, क्योंकि वेंटिलेटर इक लास्ट ऑप्शन ऐ। जिसलै वेंटिलेटर उप्पर पेशेंट जंदा ऐ, उसी बापस आना बड़ा मुश्कल होंदा ऐ, बहुत मुश्कल होंदा। बड़े घट्ट पेशेंट, जेह्ड़े यंग पेशेंट होग, ओह् वेंटिलेटर पर जाइयै बापस आंदा ऐ, क्योंकि वेंटिलेटर पर पेशेंट गी उसलै गै भेजदे न जिस बेल्लै ओह्दा जेह्ड़ा ब्रेन ऐ, ओह्दी जेह्ड़ी ओह् कम्म करना पकड़ च आई गेदा होऐ। हां, उस बेल्लै उसी वेंटिलेटर। लेकिन जेह्ड़ा बाईपैप ऐ, बाईपैप जेह्ड़ा ऐ, ओह् पेशेंट गी वेंटिलेटर तोड़ी जाने कोला बचांदा ऐ। तो ज़्यादा कोशिश जेह्ड़ी ऐ, ओह् बाईपैप उप्पर फोकस होना चाहिदा। मैक्सिमम बाईपैप जेह्ड़े न, जिन्ने बी साढ़े उत्थै बैड लग्गे दे न, उं'दे उप्पर उं'दी व्यवस्था होनी चाहिदी। और आने आह्ले दिनें च में जिस तरीके दी, अस दिक्खा ने कि गवर्नर साहब जिस तरीके दी एडमिनिस्ट्रेशन गी जेह्ड़े उ'नें पूरा टाइट कीते दा ऐ, और में उं'दी आने आह्ले दिनें च अस उ'नें बी जेह्ड़े, क्योंकि होंदा केह् ऐ, बेसिकली जिसलै तुस ग्राउंड उप्पर जाओ ना, लैप्सिस उसलै तुसेंगी नजर आंदे। इ'यां इत्थै बेहियै अस बंद कमरे च बेहियै जो मर्जी लिखदे रौह्चै, जो मर्जी नक्शा बनांदे रौह्चै। इंजीनियर इक नक्शा बनाई ओड़दा, नक्शा बनी जंदा। जिसलै उसी ग्राउंड उप्पर इंप्लीमेंट करने दी बारी औंदी ऐ, ओह्दे बड़े सारे फ्लाऽ आई जंदे। तो में समझना कि ठीक ऐ, एह् बी बनना चाहिदा, लेकिन ग्राउंड उप्पर जेह्ड़ियां प्रॉब्लम्स आवा दियां न, जि'यां हून एलजी साहब ने हर पंचायत च छे-छे कोविड बैड जेह्ड़े न, उं'दा इक व्यवस्था चलाई ऐ, बड़ी अच्छी ऐ। लेकिन में रिक्वेस्ट करगा कि हर पैंच और उत्थूं दा जेह्ड़ा सरपैंच ऐ, उसी कॉन्फिडेंस च लैता जा। ओह् बड़ा जरूरी तां जाइयै तुस उत्थै सक्सैसफुल हो, क्योंकि दिक्खो, में एह् गल्ल करने बिल्कुल एतराज नहीं करगा। ठीक ऐ, अस आखने कि गौरमेंट एम्प्लाई कम्म करा दा ऐ, लेकिन जित्थै जित्थै सिस्टम फ्लाप होआ, इं'दी बजह कन्नै होआ, क्योंकि वर्क कल्चर जेह्ड़ा ऐ, टोटल बिगड़ी चुके दा ऐ। और तुस जित्थै जाओ, तुसेंगी उत्थै इस किस्म दी व्यवस्था नज़र आंदी ऐ। में समझना कि असेंगी, में जिन्ने बी साढ़े इक जेह्ड़े लोक इसी पूरा मोनिटर करा दे न, में रिक्वेस्ट करगा कि असें सारें कोला पैह्लें इक वर्क कल्चर ठीक करने दी ज़रूरत ऐ। और उसदे बाद जिसलै सारी व्यवस्था, वर्क कल्चर ठीक होई जाग, उसदे बाद आटोमेटिकली एह् सारी सिस्टम ठीक होई जाना। और में तुसेंगी एह् जरूर रिक्वेस्ट करगा कि तुस लोक बी, जेह्ड़े तुस मीडिया कन्नै जुड़े दे ओ, असें पॉजिटिव चीज़ां जेह्ड़ियां न, ओह् ज़्यादा हाईलाइट करने दी कोशिश करनी चाहिदी, क्योंकि एह् इस बेल्लै जेह्ड़ी हालात बने दे न, इस बेल्लै कोई इक अपनी टीआरपी बधाने दी, जां इस बेल्लै कोई सियासत करने दी, जां इस बेल्लै कोई अपनियां, में समझना कि जेह्ड़ा अस इलैक्शन दे बिच जिस तरीके दी चर्चा करने आं, ओह् समें नेईं ऐ। इस बेल्लै हर आदमी ने अपनी अपनी रिस्पांसिबिलिटी जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी ओह् समझदा ऐ, निभानी चाहिदी। ओह् नभानी चाहिदी। और जिन्नी देर धोड़ी अस लोक, असेंगी अगर एसओपी जारी होंदी ऐ, अस एसओपी दा पालन नहीं करदे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अस हर गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् दूए उप्पर थोपने दी कोशिश करने आं, एह् ऐसा नहीं होएआ जी, ऐसा नहीं होएआ, ऐसा होंदा हा ते एह् होई जाना। लेकिन असें अपने आप गी दिक्खना चाहिदा कि साढ़ी रिस्पांसिबिलिटी केह् ऐ। अज्ज दिक्खो किन्ना कयास लगाया जंदा ऐ, जिस बेल्लै सवेरे लोक अखबार पढ़दे न, ओह्दे च आई जंदा ऐ जी, पॉजिटिव केसेस इन्ने आई गे न जी, डैथां इन्नियां होई गेइयां। दो गै फिगर आंदी ना, त्री फिगर कोई नहीं आंदी कि अगर इन्ने पॉजिटिव केसेस आए न, होम क्वारंटाइन किन्ने न ते हॉस्पिटल किन्ने गे न, उं'दे च डैथ किन्ने दी होई ऐ। अगर एह् तुस आंकड़ा सारा कड्ढो, फिर तुसेंगी एह् सारी जानकारी एह्दे च, और ओह्दे च बी दिक्खो, असें एह् बी दिक्खो, एह् में नहीं आखा दा कि में कुसै गी, एह्दे कन्नै कि जेह्ड़ा इक पैनिक लोकें दे बिच क्रिएट होआ दा, और एह्दे कन्नै केह् होंदा, जिसलै पैनिक क्रिएट होई जंदा, और कुछ लोक ऐसे होंदे ना जेह्ड़े छोटी, इन्ना प्रैशर नहीं लेई सकदे, उ'नें, ओह् आटोमेटिकली लोक जेह्ड़े ना इस घेरे च आई जंदे न। में समझना कि इक अच्छा म्हौल इक असें क्रिएट करना चाहिदा सारें मिलियै, और इस व्यवस्था गी आने आह्ले समें च जेह्ड़े लोक न, ओह् बी इसी, अगर एह् बमारी अगर कुतै है, इसी अच्छे तरीके कन्नै टैकल करन और अपना गै बेहियै, क्योंकि एडवाइस, जेह्ड़ी ट्रीटमेंट ऐ, सवाए इक आक्सीजन जेह्ड़ी अजकल लोकें घर बी आक्सीजन रक्खी लेई, इक जिसलै मेजर प्रॉब्लम कुतै, उस बेल्लै गै हॉस्पिटल दी जरूरत होंदी ऐ। बाकी ते जेह्ड़ी किट गौरमेंट ने किट डिस्ट्रीब्यूट करा दी ऐ, तो अगर एह् हर आदमी, अस एह्दे उप्पर पूरा इक कॉन्शियस होई जाचै, अगर थोह्ड़ी हारी असेंगी प्रॉब्लम आवा दी ऐ, अस आपै गै कुसै डाक्टर कन्नै कंसल्ट करियै जां कुसै होर अपने साथी कन्नै, जिसी आलरेडी कोविड होए दा, मेरा ख्याल ऐसा कोई इस बेल्लै ग्रांऽ निं होग जित्थै नेईं होग। जित्थै नेईं होए दा। स्हेई गल्ल। ते अस उसी बी पुच्छी सकने आं, "भाई, तूं दस्स भाई, तुगी प्रॉब्लम केह् होई ही, तुगी सिम्पटम केह् आए हे, तूं ट्रीटमेंट केह् लेआ?" तो इस तरीके दी अस एह् सारी व्यवस्था जेह्ड़ी ऐ करी सकने आं। और आने आह्ले दिनें च में समझना कि एह् आंकड़े बी, डैथ दे आंकड़े बी घट्ट होङन और एह् जेह्ड़ा पॉजिटिव केस बी घट्ट। और मोदी जी ने जिस तरीके दा कम्म कीता आने दे बाद, जिस तरीके, जिस तेजी कन्नै देश इस जेह्ड़ा महामारी कन्नै। महामारी कन्नै, और में आखा ना कि एह् आने आह्ले दिनें च एह् इक परमानेंट फीचर बनी जाना। महामारी तो चलो है, ओह्दे बाद जेह्ड़ी फैसिलिटीज गौरमेंट असेंगी देआ दी ऐ, जेह्ड़ा इंफ्रास्ट्रक्चर त्यार होआ दा ऐ, जि'यां हून इक साढ़ा डोडे आक्सीजन प्लांट लग्गी गेआ, रजौरी लग्गी गेआ, सांबा लग्गी गेआ, तो एह् इस्सै दौरान सारियां चीज़ां होइयां न। क्योंकि पैह्लें इ'नें चीज़ें दी कोई ज़्यादा जरूरत नहीं, कोई एक्सीडेंटल केस I गेआ, असें दिक्खेआ इत्थै मैडिकल कालेज दो त्रै वेंटिलेटर होंदे हे। असें कोई पेशेंट एक्सीडेंटल आई जाना ते वेंटिलेटर दी जरूरत पौंदी ही, तो असें इत्थै कोशिश करनी, इत्थै नेईं होआ ते इक दो वेंटिलेटर बत्रा बनेआ नमां नमां जां बत्रा आह्ले कोल होंदे हे। तो अज्ज कोई वेंटिलेटर दी कोई कमी नेईं ऐ कुतै बी, लेकिन उसी वेंटिलेटर गी किस तरीके कन्नै, पूरे तरीके कन्नै एक्टिवेट करना और जेह्ड़ी बाकी उसी व्यवस्था चाहिदी, उस चीज दी असेंगी करने दी जरूरत ऐ। और में समझना आने आह्ले दिनें च एह् इक परमानेंट फीचर बनी जाना। और अच्छा जेह्ड़ा साढ़ा हिंदुस्तान ऐ, जिस तरीके दी अगर वैक्सीन दी तुस गल्ल करदे ओ, वैक्सीनेशन दी असें गल्ल कीती ऐ, और तुसें एह् बी दिक्खेआ होना, एह्दे उप्पर चर्चा निं कोई करदा। भाई, वैक्सीन त्यार, सारें कोला पैह्लें हिंदुस्तान ने त्यार कीती, और ओह्दे बाद अज्ज जि'नें बी वैक्सीन, तुस अजय जी, हॉस्पिटल जाइयै इक सर्वे करो। हालांकि साढ़े कोल लिखित रूप च सर्वे निं, अस इ'यां थुआढ़े कोला पुच्छियै, इद्धर पुच्छियै, उद्धर पुच्छियै, अस सारी एह् चर्चा करी लैन्ने आं। लेकिन तुस लोक जेह्ड़े, तुसें उत्थै हॉस्पिटल जाइयै एह् दिक्खना चाहिदा कि जिं'दे लोकें दियां डैथ होआ दियां न, क्या उ'नें वैक्सीनेशन करवाई दी ऐ? किन्नी परसेंट लोक न जेह्ड़े बगैर, और दिक्खो, कोविड जि'नें दो दो करवाई लेदी, उ'नें बी होआ दा, जि'नें इक इक डोज लेदी, उ'नें बी होआ दा, लेकिन उं'दा इक ट्रांसफर निं होआ दा, ते ओह् प्लस उ'नेंगी डैमेज निं करा दा। डैमेज घट्ट करा दा। पैह्लें केह् हा? पैह्लें एह्दे उप्पर बी चर्चा ही, अपोजिशन एह्दे उप्पर बी बड़ी चर्चा, "महाराज, एह् कक्ख निं ऐ जी, एह् सब फ्राड ऐ जी।" अच्छा, जेल्लै मास्क लाने आस्तै आखना, "महाराज, कक्ख निं जी, एह् इ'यां गै।" तो में समझना कि ऐसी असें जेह्ड़ा साइंटिफिक लिहाज कन्नै जेह्ड़ियां गल्लां न, दिक्खो, एह् वैज्ञानिक जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा पूरा ऐ, उसी इस व्यवस्था गी त्यार करा दा। ते ओह्दे उप्पर अस प्रैशर लाना शुरू करी देचै, ते में समझना कि ओह् इक, इस बेल्लै कम से कम इक लोकें च भ्रम पैदा करने दी कोशिश जेह्ड़ी अस करने आं सिर्फ अपनी सियासी रोटियां सेकने आस्तै, ओह् असें नेईं करनी चाहिदियां। और अपोजिशन ने बी, और बाकी सारे लोकें, जेह्ड़े लोक अस सिर्फ क्रिटिसिज्म गै करने आं, असें ओह्दे कोला दूर हटियै अपने आप गी बी इस लाइन उप्पर लेई आनना चाहिदा कि अस लोक केह् करी सकचै। जो साढ़े कोल, असें जि'यां हून इक इत्थै लिस्ट, कल असें म्युनिसिपैलिटी च साढ़े मेयर साहब, डिप्टी मेयर, ओह् साढ़े नीरज जी, जेह्ड़े साढ़े सीटीएफ दे प्रधान न, उ'नें, ओह् अग्गें आए, उ'नें आइयै 300 पैकेट जेह्ड़ा ऐ, साढ़े सफाई कर्मचारी न जेह्ड़े, जूस दा जेह्ड़ा, रियल जूस दा 300 जेह्ड़ा पाउच ऐ, ओह् डिस्ट्रीब्यूट कीता। और उ'नें आखेआ कि अस इ'नेंगी जेह्ड़े हॉस्पिटल दे जेह्ड़े साढ़ा पैरामेडिकल स्टाफ ऐ, उ'नेंगी, प्लस गांधीनगर हॉस्पिटल ऐ, होर जेह्ड़े बी अस करी सकगे, अस अग्गें फ्यूचर च करगे। और जि'यां तुस बाकी जेह्ड़े साढ़े, असें इक होर इक, दिक्खो, एड्डी बड्डी समस्या ऐ, बक्खरे बक्खरे सैक्शन न। अस अपने सैक्शन दी गल्ल करा ने आं, जेह्ड़ी जिम्मेवारी असेंगी पार्टी ने दित्ती, में और साढ़े चंद्रमोहन जी, असें इक खाका, जम्मू दे जिन्ने बी आटो ड्राइवर्स न, उं'दी इक लिस्ट, तुस एह् दिक्खो, एह् साढ़े कोल राशन जेह्ड़ा ऐ इत्थै असें कट्ठा कीते दा ऐ। और एह् लिस्टां जि'यां जि'यां औङन, असें एह् सारा डिस्ट्रीब्यूट करना ऐ। और आस्ता आस्ता डिस्ट्रिक्ट लेवल उप्पर बी असें अग्गें दिक्खना ऐ कि कुछ जेह्ड़े नीडी लोक न, जि'नेंगी जरूरत ऐ, उ'नेंगी अस, उं'दे धोड़ी अस हैल्प करी पाचै। बाकी जिन्ना बी टैलीफोन, मेरा टैलीफोन नंबर सारें कोल ऐ, में तुसें बी आखगा कि मेरा टैलीफोन नंबर जिसी चाहिदा, रातीं सवेरै जिन्ने बी फोन मिगी अज्ज तक आए न, में सारे फोन अटैंड कीते न। और इन फ्यूचर बी जिन्ने बी फोन औङन, में सारे अटैंड करगा। और जेह्ड़ी जेह्ड़ी जिं'दी जिं'दी समस्या ऐ, उ'नेंगी हल करने दी अस जिन्नी साढ़े कोल समर्थ ऐ, अस उसी पूरा। और बाकी जेह्ड़े साढ़े सैहयोगी न, जि'यां तुसें दिक्खेआ, एम्बुलेंस दी अलग समस्या ऐ, एम्बुलेंस आस्तै इक अलग साढ़ा इक टीम बनी दी ऐ, मैडिकल दी इक अलग बनी दी ऐ। तो अस सारी इक पूरी कोआर्डिनेशन कन्नै अस हर इक डिपार्टमेंट दे। हां, पूरी कोआर्डिनेशन कन्नै साढ़ी कोशिश ऐ कि अस लोकें धोड़ी उ'नेंगी इस व्यवस्था दा लाभ पुजाई पाचै। और साढ़े मोदी साहब जिस तरीके दा कम्म करा दे न, जिस तरीके दी ओह् मेह्नत करदे न, 18 घैंटे ओह् कम्म करदे न, ते में समझना असें बी प्रेरणा लेइयै, कमियां कुतै रेही जंदियां न, खैर, अस उ'नेंगी करने दी कोशिश करगे, खत्म करने दी। लेकिन एह् ऐ कि असें सारें गी उं'दे कोला इक प्रेरणा लेइयै और अपने अंदर झांकियै कि अस केह् करा ने आं इस मुश्किल घड़ी च, एह्दे पर बी असें संज्ञान लैना चाहिदा और समाज आस्तै कम्म करना चाहिदा, ताकि समाज च एह् जेह्ड़ी बिकरिंग पैदा होई दी ऐ, इसी अस खत्म करचै और देश गी मजबूत करचै। हां जी, साढ़े कन्नै गल्लबात करने वास्तै थुआढ़ा मता मता धन्यवाद। ते दोस्तो, जेल्लै तुसें जरूरत पौंदी ऐ, थुआढ़े सामनै नंबर है ना, तुस इन्ने नंबर पर डायल करी सकदे ओ ते इं'दे कन्नै संपर्क करी सकदे ओ। हर डिपार्टमेंट च इक इक नंबर ऐ और व्यवस्था दित्ती दी ऐ, तुस इं'दे कन्नै संपर्क करियै जो बी तुसें जरूरत ऐ, ओह् गल्लबात करी सकदे ओ। ते धन्यवाद दोस्तो, थुआढ़ा जम्मू परिवर्तन दिक्खने आस्तै, ते थुआढ़े कन्नै परतियै मिलगे किसे होर खबर कन्नै। धन्यवाद दोस्तो।